राम राम भाइयों, एक बार जुड़ो सारे भाई, बात करते हैं जरूरी। भाई, बात ऐसी है, पहले तो ये जो कसूते हुए हैं ना, जिनकै इस चीज तै दिक्कत हो रही है, वो हो रही है, एक आधा कमेंट कूंट लिख दे है और ज्यादा पर्सनल ले रहा है, इस तरह पर्सनल ले रहे हैं जणु भाई ये चीज इनके घर आओ यार, कम से कम इसा हिसाब लगा लो। इसमें तो किसी के साथ भी गलत हो सके, किसी के साथ भी ये चीजें हो जाए, राजनीति अपनी जगह, लेकिन ये पर्सनल चीजें ये करना, ये बिल्कुल गलत है भाई। भाई, एक भाई लिख रहा, ज्यादा खुश लग रहा है। टॉपिक पे आ जाओ भाई। भाई, मन्ने देखो, यो इतना बड़ा हरियाणा का मुद्दा चल रहा है। अरे, ऐसी बात कोनी, मैं ये बात हवा हवाई करता हूँ, सारे नै बेरा, पूरे हरियाणा का सारे न्यूज़ चैनल वगैरह सब जगह चल रहा है। हवा हवाई बात कोनी, ये जो ओरिजिनल तथ्य के साथ है वो बात है। क्या है, यो इतना बड़ा मुद्दा चल रहा है, मैंने कमेंट वगैरह भी देखे बहुत सारे, मैं सारे चैनल वगैरह सब देखूँ हूँ, क्योंकि टाइम का इंडिया का और यहाँ का बहुत फर्क है, मतलब दिन रात का फर्क है। तो के है, मैं ये पूरी चीज देखूँ, पूरे दिन देखूँ हूँ, ये चीजें चले चले। क्या है, कुछ भाइयां के कमेंट देखूँ, उनके मैं पाछे प्रोफाइल जाके देखूँ ना, वो एक ही किसे राजनेता ते जुड़े पावे हैं। मेरे ताऊ जी चौधरी भूपेंद्र सिंह हुड्डा जी ते, म्हारे हुड्डा खाप के माननीय एक व्यक्ति विशेष से भाई, उससे जुड़े मिलते हैं, या उनका फोटो फिर दीपेंद्र गेल पावा है पूरे उसमें। आप देख लो, किसी भी प्रोफाइल पे कहीं भी चले जाओ, किसी भी आईडी पे चले जाओ, किसी भी आईडी पे अगर आप ओके करोगे ना ऐसे, उस पे इनेलो, जेजेपी, बीजेपी या सामाजिक आदमी या कोई भी, कोई भी आदमी नहीं मिलेगा। अगर उस पर क्लिक करोगे तो उसके नीचे पाओगे। उनके एक ही बात होती है उनके पास, उस चीज का, वे जो दो तीन सवाल है कॉमन है, वही पाओ। भाई, 10 साल बाद क्यों बोले, पहले क्यों ना बोलो, के चाहो थे भाई, केस चालते चालते बोला, सारे नै भीतर दोबारा पैक कर दें, जज अपने दोबारा उन्हें देखा है या जांच एजेंसी दोबारा देखा, हम अपने केस के बारे में नहीं बोला, और फिर दोबारा तो पैक हुआ है और सारे भीतर चले जाए। दिलजीत की तरह 20 साल जेल काटा है। भाई, ये कॉमन बात है, देश के अंदर कभी भी कितने भी केस हैं, बहुत सारी चीजें हैं, जो कोई एक थारा जानकार हो, एडवोकेट जानकार हो या एक बुद्धिजीवी आदमी हो, तो उस तै न्यू पूछ लियो, कोई भी केस अगर चल रहा हो, उसके चलते चलते बहुत ज्यादा प्रॉब्लम्स हो जाती है। ठीक, पहली बात तो यह उसका जवाब। दूसरी बात भाई, सर्टिफिकेट बांटना, जो सर्टिफिकेट आम है, ये तो अगर कोई किसी के बोल्या करे तो उसका एक जो गैंग है वो पीछे लग जाता है। ठीक है, कोई भी पार्टी का किसी का लगता है, उसका दूसरा अपोजिट उनके पाछे लग जाया करे, फिर वो सर्टिफिकेट दिया करे। पहले दिन सर्टिफिकेट दिया कैप्टन अभिमन्यु, बोला भाई इसके पास तो करोड़ां रुपया पहुंच गया, अर भाई यो तो जा तो बोला है। बात ऐसी है भाई, मैं 7 साल उड़ै रहा हूँ, काफी टाइम जेल में भी रहा और काफी केस भी मैंने चला। इंडिया में भी ना बैठा, एक दिन भी ना बैठा करता मैं, कि जेल में ताती अनशन पे बैठा था, जंतर मंतर पे अनशन पे, जेल में ताती है कंटिन्यू। मैं फिर भी इनके खिलाफ बोल्या बहुत घणा। उसके बाद फिर कंटिन्यू चलता रहे, फिर ये कोई ना कोई एक्टिविटी होगी, कभी कौन से भाई ने सजा होगी या कोई केस चलता रहा, फिर कंटिन्यू चलता रहा, फिर अपने आंदोलन आ गया, किसान आंदोलन आ गया, लगातार मतलब एक्टिविटी, मतलब न्यू कोई ना कि रुक गया भाई, या चीज तो एकदम ही ल्या के देख ली, मैं कंटिन्यू हूँ रहता है। और फिर एक भाई कुछ एक सवाल और है कॉमन, हाँ, न्यू बोले भाई ये बताओ, केस के चलते चलते ये चीज थी, तो आप केस चला है इतने, आप देश में रहे थे, बाहर क्यों चले? भाई, मन्ने 7 साल हो गए थे चंडीगढ़ जाते जाते, अगर सो जाते ना गाड़ी में, ब्रेकर आ जाता तो है, ब्रेकर नू देख के बता दिया करते यो कौन सी जगह का आ गया, क्योंकि 7 साल का रूटीन हो गया था। अगर सो रहे हो ना गाड़ी में, वो एकदम ब्रेकर आ जा, नू बेरा पड़ जाए तो उस जिले का ब्रेकर है। और खाना खा खा के सारे रेस्टोरेंट, मतलब घर तै लेकर चंडीगढ़ के बीच में जितने रेस्टोरेंट हो, सारे नू बेरा था, यो नमक ज्यादा गेरा है, यो मिर्च ज्यादा गेरा है, यो सा खाना बनाओ, ये चीज सारे हमने सारे चेक कर लिए थे। तो भाई, ये एक आधे बड़दल्ले हैं, इस तरियां के कमेंट करदे हैं, ठीक है, क्योंकि इनने ये चीज ना देख रहे कि कई तो ऐसे हैं जो 25-25 साल के हैं ना, जो अभी चूजे हैं, वो लिखे हैं ये, जो नए नए नेता के साथ सेल्फी गेर रहे हैं, युवा नेता मान रहे जिसने, उसके लगे रहे हैं, वो लिखदे हैं। मैं तन्नू बताऊं, 10 साल पहले की बात है, जब तमे नाबालिग के, तम तो चूजे थे, छोटे छोटे, स्कूल में जाया करते, स्कूल में जाया करते, जब तमने न्यू ना बेरा था के चल रहा है मामला। भाई न्यू लिख रहे भाई, एक भाई ने कमेंट कर रखे, यो आप देख लोगे, फिर न्यू कहोगे उसका नाम लेके बोल रहा, तुम जान के बुलवाओ, मैं किसी का नाम ना लेना चाहता। इसमें जो सच्चाई है ना, जो बात है, मैं वही करना चाहूँ। इबे नहीं कहना चाहता, फिर तुम न्यू कहो एक आदमी ने टारगेट करा है, वो करे। मैं तो भाई न्यू कहूँ, ये सच्चाई है, जो वीडियो वीडियो थारे तै दूंगा ना, जो दिखाऊंगा, तो इनमें आप खुद देख लियो, इसमें कोई न्यू कोना मैं किसी एक आदमी का सपोर्ट करूँ और किसी एक के पाछे लाग रहा हूँ या इस तरह की बात, इस तरह की कोई बात कोन्या है, ठीक है। और इब मैं उस टॉपिक पै आऊँ हूँ, पूरे हरियाणा में ये चल रहा है, एक आदमी भी लाइव किसी ने वीडियो नहीं डाली, कोई भी, मतलब पूरे हरियाणा में देखा किसी भी ने भी को खापा गया हमारे केस में, और भी भाई काफी बरी हो गए, सब ने सच्चाई का सारी चीजा बेरा है और सब ने बेरा है ये चीज है, कोई नू ना बोला है। और ना तो मैंने वीडियो और जिनके नाम लिए सारी चीज डाल दी, अभी तो एक वीडियो डाली है, 27 वीडियो और फोटो सारे रिलीज करूंगा हर 4-4, 5-5 दिन में, ठीक है, सारे रिलीज करूंगा। आज मैं लाइव ना आऊँ, और मैं खाई तो 2-3 दिन पहले आया था, यो को मजे लेने की चीज की नहीं, इससे बड़ा सेंसिटिव मामला है और यो कौम तै जुड़ा हुआ मामला है। पिछली वीडियो मैंने इसलिए दिखाई थी जब वो लाडू बांट रहे थे, आग लगा रहे थे, पीछे कुत्ते जलने लग रहे थे और जश्न मना रहे थे, लाडू खाने लग रहे, उसमें आप देखे होगे 14-15 आदमी लगभग आपने देखे होगे। उनमें तो चार जने वो हैं जो हमारे भाई हैं, केस में हैं, अंदर हैं ना, अंदर नहीं, अंदर तो पिछले 6 साल से कोई अंदर नहीं है, जमानत हो गई थी। कई का न्यू था भाई 10 साल में जेल में था ना, केस लगातार चल रहा था, हमारा समझौता 2020 में हो गया था, उसके बाद कोई भाई जेल में ना था, सारे बाहर थे। और गवाही लंबी चल के, केस इतना लंबा चल गया, हर महीने तीन तीन गवाही होएगी तो 150 के लगभग गवाही थी, इसलिए इतना लंबा समय लग गया, ठीक है। तो ये चीजें चल गई। और इब बता दूं भाई, मैं जो टॉपिक लेकर रहा था, पूरे हरियाणा में कोई भी मैंने देखा कोई खिलाफ ना बोला। एक म्हारा हुड्डा खाप का स्वयंभू खाप का प्रधान, उसकी बताऊंगा मैं। देखो, ताऊ है, आदरणीय है, उसने कही, कि भाई यो धर्मेंद्र जो है, ठीक है, ये न आंदोलन में जो वीडियो बनाओ थे, उनके फोन तोड़ दिए, उनका मारे, उनकी बाइक तोड़ दी और गुंडागर्दी करी। और भाई मैं गया और हमें आराम ने एसएचओ तो जाके पूछी, एसएचओ ने बोला इससे पूछ लियो, वो पूछी बोला करया भाई, फिर उसने कह दिया हमने करया, और मैं छुटवा के ले आया। ताऊ तेरी वीडियो चलाऊंगा मैं, बेरा के तन्ने कर दी कहीं छोटी मानसिकता की बात। मैंने बहुत घणे गांव के और भी बहुत आदमी तो कई खाप आळा तो फोन करया, मैं कहा यो किसी बात करे, सारे ने बोले भाई इसने पर्सनल, अर यो तो हूँ भी बोला हुड्डा होगा, इसने तो ये बात भी ना करनी चाहिए, पर ये चीजें, चलो इसमें तो क्या बात है, हैं? तो इस तरह की ना हवाबाजी में कुछ बात कर दी कि मैं छुटवा, मैं ताऊ तो बता दूं, उस केस में हम पांच जने थे। ये सीबीआई तो अलग केस है, रोड जाम के बोला वो जोड़ दिए, फिर वीडियो बनाओ थे, उनके फोन तोड़ने, उनकी बाइक तोड़नी, वो पीटने, घणिए बना दी, है ना। तो वो चीज थी, वो इसने हमारे ताऊ ने, हमारा जो हुड्डा खाप का जो प्रधान का है, लेकिन ये हमारा हुड्डा खाप का प्रधान ही है। हमारे तो क्या है, ओम प्रकाश हुड्डा जी हैं और रामकरण हुड्डा जी, अगर वह कुछ बयान देते इस मामले या कोई सामाजिक कोई मजबूत आदमी देता, तो मैं उसने सीरियस लेता। मैंने कोई सीरियस ना लिया, मैंने बेरा था भूपेंद्र दीपेंद्र हर का करीबी है, अपना प्लॉटिंग पालोटिंग करे, अपना प्लाट नून तनून कर, उनका अपना प्रॉपर्टी डीलर का काम है ताऊ का। और कह दी होगी किसी के दबाव में सौ चीज हो सके, लेकिन ताऊ मेरा ऐसा बहुत ज्यादा दिल का साफ है, ताऊ के अंदर ऐसी द्वेष भावना नहीं है। और कई चाह रहे थे मैं पर्सनल कुछ ये चीजें कहूँ, मैं ताऊ तै न्यू कहूँ, ताऊ पर्सनल मत आवे, हर आदमी कुछ मतलब है, मैं तेरे तक हूँ, तू मेरे तक हो, तू चाहो है इस या चीज गांव ती सीमित हो जा, गांव में माहौल खराब हुआ है, परिवार है आपस में, मैं ताऊ कती रिक्वेस्ट करूँ तेरे तै, या वीडियो मैंने तेरे पर डाल दी, मैं आगे कहना भी नहीं चाहता, क्योंकि मेरी इतनी मानसिकता को ना। चलो आपकी उम्र बड्डी होगी, और बड्डी होगी तो बड्डी होगी तो आपका थोड़े दवाई दुई चल रही, चलो आदमी कह दिया अगर बड्डा हो गया। चाहे या बात है म्हारे हुड्डा खाप का ओम प्रकाश हुड्डा का था, हालांकि मैंने उसका बहुत बार विरोध कर रखा है, ठीक है। उस आदमी ने कदे रिप्लाई ना करा, ठीक है भाई, वो सोचा था भाई बालक है, अरे भाई ठीक है, बालकां में हो जाया सारी चीज। उसने कदे नेगेटिव कोई इसी बात नहीं सुनना भाई। रामकरण हुड्डा हमारी हुड्डा खाप तै, वो बताऊं, कोई इसी बात नहीं। और हर धरने पर, हर उस पर वो एक्टिव रहे सारे, ओम प्रकाश हुड्डा जी भी और अपने रामकरण हुड्डा जी भी पूरे एक्टिव रहे, उन्हें सारी अपने वो चीज करी। और लेकिन क्या है, संजू हुड्डा चमारिया, क्या हाल है? ठीक है, ठीक है भाई। तो क्या है ये चीज, हाँ, ये पूछ रहे हैं, ताऊ का नाम ले दो। ताऊ का नाम है भाई धर्मपाल हुड्डा, जो खाप का प्रधान बताता है, लेकिन हमारी खाप का प्रधान ना है, वो कदे गांव में रहे कोनी, वो अपने रोहतक रहे, सुखपुरा चौक पर रहा करे, ठीक है। उसने बता दी और चीज, मैं नहीं आना चाहता भाई, मेरे तक कई गांव के आदमी है ना, मैंने खाप वाला जब बात करी ना उन्होंने मेरे तो वीडियो में, न्यू बोले ना बेटा, यो सतर ना, कुछ मत, इस तरह की कोई ऐसा बात है। मैं कहा, ठीक है, मैं ताऊ ते रिक्वेस्ट करूँ हूँ। ताऊ, पहली बात तो मैं सीरियस नहीं ले रहा, वो मीडिया वाले तो ही बात करी थी, जिस चैनल पर तने बुला कर नू माने वो हो या वीडियो दीपेंद्र धोरै जाई, भूपी धोरै, सारे सब क्या है बेरा, तू दीपेंद्र का भूपिया कितना करीबी है। इसने तू अपनी पर्सनल लड़ाई ना ले, घरां ना ले। मैं ये वीडियो और जो चीज दिखाऊं ना, ये सारी की सारी तथ्य और वीडियो सारी वह है, उनमें लोग देख लेंगे किसके हैं। म्हारी कौम इतनी बदनाम कर दी, 32 भाई जाट नॉन जाट शहीद हो गए। वह जो पिछली वीडियो चलाई थी ना, ये एक वीडियो और दो तीन दिन पाछे लेके आऊंगा, जो उसके परिवार ने भाण बेटियां ने पीटन लाग रहे हो, और दिखाऊंगा। तो ताऊ इसमें म्हारी तो फ्री की कटवा दी सारे की, हैं? इसमें 10-15 जने ने करके उड़ै जो भी करया, और उसमें वो कर कर सारे भाई फ्री कटवा दी, सारी कौम बदनाम कर दी। क्यों? पूरे बोले आरक्षण में ना दंगे करे, किसी ने दंगे ना करे रखे, पहले गोली चाल रही है, ठीक है, ये चीज हुई। ए राजकुमार सैनी, जिसके तू इबे जिन बाबत लाई हुआ, राजकुमार सैनी जिन्हें हरियाणा जलवाया सब बोल्या, उस धोरै जाके यो ताऊ जी आपका यो गुरु, यो मेरा भी ताऊ लागे चौधरी भूपेंद्र सिंह हुड्डा जी, इसने राजकुमार सैनी तो हाथ मिला के नाश कर दिया था। ये मैं यो स्पेशल मेरा और कोई नहीं, वीडियो वीडियो जो आंदोलन की है ना, जो है और है, वो है मैं दो तीन दिन बाद कहना, एक बार नेटवर्क प्रॉब्लम होगी थी कोई। ताऊ को ये कहना चाह रहा हूँ, ताऊ जी, आपने इस चीज तै दिक्कत होई ना, मैंने या कही, भाई, म्हारे खापां ने बहुत अच्छा करा, म्हारी खापां ने अग्रणी करी, और म्हारी खापां ने की वजह तै बच गए ना, सजा होनी थी। और इसमें 36 बिरादरी के थे, पिछली वीडियो चलाई, उस बिरादरिया के आदमी थे, सारी बिरादरिया के आदमी थे, और ये चीज हुई है, ठीक है। और ये मैं ताऊ की वीडियो चलाऊंगा, स्पेशल I हुई ताऊ ती है, उस वीडियो चलाऊंगा जिसमें ये कहने लग रहा है, यो मेरे तै कहना, तन्नै अभिमन्यु की तारीफ करी, अभिमन्यु तन्नै कही, यो म्हारे जींद पंचायत में जा रहा था, 108 खाप जा रही थी, तो सारी खापां घेर जो और आदमी जा रहे थे, तो यो भी जा रहा था। यो उस जींद पंचायत में के कहे है, यो नू कहना तन्नै इस तै अभिमन्यु तो कह दी, चलो मन्नै तो सबूत दिखाए, नू दिखाए, इसका घर क्यूकर जला, पशु पक्षी सब किम जला दे, परिवार पीट्या है। अरे वो तो बहुत किम मैटर है, जो वीडियो लेके आऊंगा मैं, इस ताऊ की वीडियो चलाऊंगा, तुम देखियो। यो देशद्रोही ती के शब्द यूज करे, बोले ये जिनने यो करया ना, ये देशद्रोही। मतलब यो बाबू बेटा दीपेंद्र भूपेंद्र हुड्डा हरता है, नू कहा, चलो सही हो गया, कैप्टन ने समझौता कर लिया ना, तो ये सारे जो इस पर राजनीति करे थे, देशद्रोही थे, और अभिमन्यु का स्यान कदे नहीं भूल सकता। ये बात यो खुद कही इसके मुंह तै, मैं चलाना नहीं चाहूँ था, मैं इसने नू बता दूँ, ताऊ तू सोच समझ के बोल, चलो बड़ा हो रहा, दवाई दुई लेवा तू, लेकिन सोचा करके कह दे, यो भी चला देता हूँ, देखो। हम 4 साल से इस काम के लिए लगे हुए थे, लेकिन हम आज तक इसको सुलझ रहे सोमवीर सांगवान की वजह से और सात रोड खाप के प्रधान श्री रामनिवास, क्या नाम अपना, लोहान की तरफ से जो उन्होंने हमारे को सहयोग दिया, जो 4 साल से हम एफर्ट्स कर रहे थे खापों के प्रधान, वो आज उन्होंने मुकाम को सिरे चढ़ा दिया। और अब कैप्टन अभिमन्यु परिवार का हम तहे दिल से समाज आभारी है, जिन्होंने इतनी बढ़िया दिल दिखाते हुए इन बच्चों को केस को विड्रॉ करने के लिए सहमति दे दी। और आंदोलन कभी भी कुछ शरारती तत्वों ने जो अपने स्वार्थ के लिए राजनीति करने आए थे, उन लोगों ने पहले भी सिरा चढ़ जाता। जब भी वो सिरा चढ़ता प्रोग्राम, उसी टाइम पर ये कहता, हम इसका बहिष्कार कर रहे हैं। अरे, जिस आदमी से माफी मांगनी चाहिए थी, तो उसका बहिष्कार क्या करेगा? लेकिन उन्होंने अपनी राजनीति में जाण के लिए, अपनी दुकानदारी चलाने के लिए उन समाजद्रोहियों, देशद्रोहियों ने इस समाज के बच्चों को 2 साल तक, 3 साल तक अंदर रख्या। उनके मुंह पर कोरा तमाचा है। और समाज से मैं अपील करता हूँ, उन लोगों को जिन्होंने समाज को तोड़ा है, उनको कभी माफ नहीं करना, जिन्होंने आज तक 4 साल तक केस को लटकाया है, क्योंकि असली दोषी वो है जो अपनी दुकानदारी चलाना चाहते थे। अच्छा भाई जी, क्या नाम है सर? काला ब्रह्मा है। सुन लिया, यो ताऊ की सुन ली। मैं जाए देखूं, ताऊ नू तो सोच लिया कर तू पहले के कह, इब के कहण लाग रहा है मेरे ताऊ जी। ठीक है, तो मैं आप तै ये कहूँ, पहली बात मैंने आपकी सीरियस ना ली थी, मेरे धोरै वीडियो भेजी, मैंने फिर कई गांव के मौजूद आदमी, मतलब, ठीक, और भी फिर मैंने खापां के आदमी तै बात करी, वो नाट गे, बेटा तू वीडियो ना गेर, चलो ये इसने करी है ना, कई पर्सनल ना कहनी चाहिए, ठीक। और के क्या था, एक बात और है, बोल्या मन्ने ये थाने में पकड़े गए बालक, मन्ने वो दिए। मैं एक बात बता दूं, यो समाज का रुपया इकट्ठा हो रहा था, खापां धोरै भी जड़ै भी होया। चल, वो दूसरे चोर थे, जाट सेवा संघ आले, उन्नै बालकां की मदद ना करी, लेकिन खापां धोरै जो पैसा आया था, चलो भाई, न बस की करी, वकील करे और सारी बात। और एक चीज और बता दूं सारे आगे, जितने भी वकील कर रखे थे ना खापां के, मैं अपना पर्सनल वकील कर रहा था सीबीआई का, और दो तीन भाई हैं, बाकी सारे खापां कर रखा था, ठीक। तो मैं या वीडियो जां तै दिखाऊं था, ताऊ न्यू कह था, तो ताऊ एक आध ये कह देना, पर्सनल ले गया इस बात ने। तो ताऊ के कहता, पहले देशद्रोही है ना, कैप्टन का तो हमने स्वागत करना चाहिए, कैप्टन जिसा आदमी है कोन्या, उसने माफ करया, सारे बच्चा की सुनी ना, तो 3.5-4 साल हो गए जो इस पर राजनीति करण लाग रहे, देशद्रोही है, तो बाबू बेटा नहीं हो, गद्दार बताओ था, इब यो आके न्यू बताण लाग रहा है। तो मैं ये बताऊं, ये कुछ आदमी हैं जिनका ये दिक्कत है। मैं या बात क्यों ना समझ में आती है, अरे इस समाज का नाश कर दिया, इतने बालकां ने सजा होगी, इतने ये भी आए हैं, इन मतलब 10-15 जणा ने कर दिया, ये कड़े तक किसने करवा, किसने तेल दिया, वो सारी चीजें वीडियो आण तै लाग रही हैं। इसकी कोई तो वो ले ल्यो। तो ताऊ जी सोच समझ के बोल्या करो। इब जिसके पाणी मारण के चक्कर में कहूँ ना, तो देशद्रोही अर गद्दार कह रहे हो आप। और पर्सनल कति यही सदर की, जणु अपने धोरे तेरे खापां गाम, इनका चंदा था यो सारा, इसका जाट समाज का, जाट समाज का स्यान है यो सारा। ना तो यशपाल मलिक और जब ये धरने चाल रहे थे, सारे सरकारी सब किम साबित कर दिया था। हमने 7 लाख के खापां का मखा म्हारी खाप मदद करी, खाप हम इनने थोड़ा वो करया था ना, तो इमेज इतनी खराब हो गई थी, दो दो प्रधान बन रहे थे खापां के। और एक बात और है, और जो भी एक पंचायत रखी है, इसमें म्हारे ओम प्रकाश हुड्डा जी और भी खापां के काफी आदमी हैं, कल पंचायत रखी है बहुत बड़ी। तो मैं एक अपनी राय रखना चाह रहा हूँ, जो और भी कई साथियां की राय है, जो और भी कई भाई हैं केस वाले, उन वह भी जो रखना चाह रहे। इसमें ये है, इसमें ये बात है, ये जो यो जाट सेवा संघ बन रहा, सेवा संघ बन रहा, पहले तो यो यशपाल मलिक का कब्जा था, फिर उनने में दो धड़े बन गए, और इब इस पे यो अपना कड़ोदा है झज्जर तई भी इनके दो गैंग आ गई, भी इनका जूत बाज रहा आपस में, चंदे वो 23 करोड़ खा गया, वो 20 करोड़ खा गया, वो कर गया, है ना। इनका चंदा बाज रहा है, रुपया है समाज का। एक मैं याड़ै बिल्डिंग बनाऊंगा, आईआईटी बनाऊंगा, मैं याड़ै एम्स तैयार करूंगा, याड़ै आईपीएस आईएएस तैयार करूंगा। म्हारे धोरै पहले जाट संस्था इतनी बड्डी है, उसमें सारे कोर्स सब कुछ है, उसका तो प्रधान अब डेली वो हो रहा है, ठीक है। एक चीज तो संभल में ना रही, बना मैं ये करूंगा, ये करूंगा। मैं तो सारे तै न्यू कहूँ, जो आसपास की खाप है, तो मैं तो अपने हुड्डा खाप आले तै कह सकूँ हूँ, ओम प्रकाश हुड्डा जी और ये सारे हैं, आप क्या है, पूरी हरियाणा की खाप बुलाओ और खाप इकट्ठी करो और इसने अपने हैंड ओवर करो। ये दोनों गैंग है ना चोर, ये चंदा चोर, 22-23 करोड़ पे इनके जूत बाज रहे, इन्हें बजाओ यार, इनका कोई रोल कोन्या है। ये बालक जेलां में थे, सारी खापां ने करया है, सारे हमारी कौम ने इनने करया है। इनकी वजह तै तो बदनाम होए, चाहे यो ठगपाल है सरकार के लिए, ठीक, वो इसकी सारी चीज होगी थी, मांग मानन की बात थी, अपना देशद्रोह का केस बाहर की बाहर हटवा गया, इन्हें टंगवा गया सारे भाइयां ने। तो सारी खाप इसने अपने अंडर में लेके, अरे न बाल तू ये दोनों गैंग इनके मारो लात याड़े तै, इन्हें बजाओ, क्योंकि इनका जूत बाज रहा चंदे पे। और जो ये भाई जेलां में तै आए ना, जो जितने भी पूरे हरियाणा में जिन पे केस लाग रहे हैं, जो ये फ्री की काट रहे हैं, इतने इतने मुकदमे ले रहे हैं, इन सारे भाइयां ने बुला के वो मेंबर बना रखे हैं। उनमें एक भी, 100 मेंबर है उड़ै, एक भी वो नहीं जो जेल में था, एक भी वो नहीं जो शहीद पे परिवार में था, कोई नहीं ले रखा। इनने अपने आप आ गए, अपने घर परिवार ही घुसा दिए, समाज के रुपया तै। 23 करोड़ पे भी इनका जूत बाज रहा है, जूत बाज रहा है। इब यो के है, एक मिनट, इब इनका आपस में जूत बाज रहा है, तो सारी खापां नै हरियाणा के अंदर जो मौजूद खाप है, उन आके ये वहाँ पंचायत बुलाणी चाहिए। और क्या है, खाप इसको अंडर में लेओ, यहाँ जो भी चीज बनाणी है, जो भी करना है, और जो जेलां में भाई गए हैं, उसमें तो कुछ मेंबर इनके लेओ, जो शहीद होए हैं, कुछ मेंबर उन में तै लेओ, 100 आदमी बहुत ज्यादा हो जाए हैं। और चेंज कर करके खापां का कंटिन्यू चलता है। ये चोर, ये एक यशपाल गैंग लाग रही है, फिर उन में तो जो आधे उस साइड होए थे, प्रधान भी उनके जूत बाज रहे हैं, इन्नै हटाओ, इन्नै हटाओ, इन्नै किसे नहीं, खाप पंचायती नै संभाल लो। ये चीज आसपास की ये चीज संभाल सके। इनका तो रोज जूत बाज, शुरू तै जूत बाजता रहे इनका, इननै किमे ना करना, इननै करना। तो ये जितने भाई आ रहे हैं ना, जितने भाई ये हैं, इनमें तै कुछ के ले लो। और जिन भाइयां का मैं ये कहना चाहूँ, जो इस केसां में थे, जो ये बरी होकर आए हैं, और भाई ये इतने गरीब परिवार हैं, बहुत घणे भाई, किसी की जमीन बिकी, किसी का हो, इनको और कुछ नहीं तो उड़ै बहुत चंदा ये चोर खा जाएंगे आपस में। इन भाइयां नै बुला के इनके घर परिवार तबाह हो रहे हैं, इनकी मदद कर दो इसमें तै। अर इन्हें बचा दो। खाप पंचायत जो इसनै अपने अंडर में ले लेगी ना, सारे काम ठीक हो जाएंगे। इनकी मदद कर दो जिनकी जमीन बिक रही है और पूरे हरियाणा में जितने भाइयां नै सजा हो रही है या कोई घायल हो रहा है, किसी का कुछ जो शहीद हो रहे हैं, उननै वो कर लो और उननै कुछ मेंबर ले ले, इन चोरां नै भजा दो आड़े तै सारी खाप। इसकी जिम्मेदार एक भाई नै लिख रहा, क्या प्रोफेसर वीरेंद्र जिम्मेदार है? ओहो, रुक जाओ, प्रोफेसर वीरेंद्र की भी ऑडियो पड़ी है। तुम ये कमेंट करके कुछ चीज तो मेरे तो याद दिवा दो हो। एक प्रोफेसर वीरेंद्र की वीडियो चलाऊंगा। कई भाई न्यू कह थे, भाई प्रोफेसर वीरेंद्र का तो कोई हाथ ना, तो वो ऑडियो घणे ना देख राखी, 10 साल पुरानी बात है, भूल गए होंगे। कई समाज के मौजूद आदमी है ना, वो देख भी रखी होगी। मैं ठीक है। वो चलाता हूँ। अपने इलाकों में तो बड़ा अच्छा चल जब गोली चल रही थी, जब हरियाणा का माहौल खराब था, तो ये एक अपना प्रोफेसर वीरेंद्र हैं, तो उनकी चलाता हूँ एक। और भाई, जो वीडियो है ना, और हैं जो प्रूफ है, उनका परिवार पीटने और आंदोलन का जो पेट्रोल के पशु, वो सारी हैं। 3 दिन बाद वो अगली एक बार या देखो, प्रोफेसर वीरेंद्र की घणे भाइयां सुण ना रखी हो, के कहने लग रहा, जिस पर देशद्रोह लग गया था यो, इसकी 1.5 करोड़ में जमानत हुई थी बाहर की बाहर। ये वो है चौधरी भूपेंद्र सिंह हुड्डा, मेरे ताऊ जी, उनका सलाहकार है ये। क्या ये इतनी बड़ी स्टेटमेंट बिना किसी के पूछे दे सकता है? फिर न्यू कह दे भाई, उनने के कही थी, अरे कही कोन्या, यो इसकी गारंटी क्यों करे? ले भाई, एक बार यो चलाए दूं मैं, ये देखे लो। यो रहा। हाँ, कप्तान साहब, नमस्कार। Good evening sir, good evening. कैसे हो? बहुत फाइन सर, आप बताइए। ये कप्तान साहब, ये अपने इलाकों में तो बड़ा अच्छा चल रहा है, देशवाली बेल्ट में। इनको कहो, हाँ सर। इनको के लड़कों को और इनको के भाई, इनेलो वालों को कि तुम समर्थन का तो ड्रामा करते हो और सरसा में एक गांव में सीढ़ी भी नहीं रोक रखी तुमने। अच्छा। करता हूँ। अरे हुड्डा साहब ने दिया जब तो आर्थिक मानना चाहिए, मानना चाहिए, वो है जो हुड्डा ने दे रखा है। हाँ। ये तो नहीं, लेकिन ये जो आप वो क्या कहेंगे, कह ही रहे हैं। ये तो भाई तुम हमारा स्वार्थ क्यों ले रहे हो? तुम अपने इलाके में क्यों नहीं कर रहे? अभी करवाता हूँ। ऐसा साइड में नहीं हो रहा है ना सर? फतेहाबाद वगैरह आगे तो आए तो फोन हो रहा है। हाँ, सिरसा में तो नहीं हो रहा ना, नहीं तो सिरसा में कराओ भाई। ठीक है सर, अभी। ठीक है जसपाल साहब। या वा वीडियो है जिस पे इसका देशद्रोह लग गया था, और उससे देशद्रोह में 3.5, 4 साल में बाहर ना आए, उनके तो प्रूफ भी ना थे, जो उड़े थे कोने उनके लाग रहे हैं। और इस पर लग गया था, यो के कहने लाग रहा है, बोला कैप्टन साहब, यो अपने कैप्टन मान सिंह, उनके पास फोन मिला रहा, बोला कैप्टन मान साहब, एक बार यो सारा हरियाणा जलन लाग रहा, तबाही वो हो रही है, गोली चलन लाग रही, भाई मरण लाग रहे, और आंदोलन थोड़ा भटक गया, तबाही मच रही। अरे यो फोन करके ये कहने लग रहा है, बोला कप्तान साहब, ऐसा साइड तो कुछ ना हो रहा, वह इंचो इनेलो वाले तो कह दो ना, उड़े तो कीड़ी भी ना चल रही, उन तो कह दो ना। जब तो ये न्यू कहे थे, बोले जो हुड्डा साहब ने आरक्षण दिया था, चलता चलता दे गया, वो है यो है, ईब तो सही मौका है, उन तो कह दो ना। मतलब इसका कहने का मतलब यो था, रहन तो तबाही माच रही है, इनेलो और इनसू आले तो कह के नू करवा दो, जुकर याड़ै एनएसयूआई और युवा आले। तो इब इस तै कैसे यो मान सके, जब यो दूसरी पार्टियां के बाबत यो फोन कर सके, नून तो करवा दो याड़ै तो भाई, याड़ै तो सब किमे हो लिया, नून भी करवा दो। सिरसा फतेहाबाद साइड है, ऊं तो ये इनेलो इनसू आले न्यू कह हैं भाई, हुड्डा साहब नै आरक्षण ऐसा लटका दिया जिस तै यो आरक्षण दोबारा होया। और ये कहण लाग रहे हैं, और नून इसका कहण का मतलब था, उरला सब किमे तबाह कर दिया, नून भी कर दो। नून इस साइड इनका नाम हो रहा है, ये करवा रहे, तो नून इनेलो इनसू का नाम लेगा भाई, फतेहाबाद सिरसा जलवा दो, नून करवा दो सारा कांड, हैं, उड़ै रोक दो सब क्यांए नै। तो इनकी यह मानसिकता रही। यो भूपेंद्र हुड्डा का सलाहकार है, इसनै नाट गया था। वैसे तो अखबार ठा के देखो और इसनै सर्च करो आप यूट्यूब पे, नाट गया था कि भाई यो मेरा सलाहकार नहीं है, पहले था, इब नहीं है। जिस दिन तै इसकी जमानत हुई, सेटिंग तै जमानत होती है, उस दिन का आप इन्हें प्रोग्राम में देखो, प्रोग्राम में हमरा है, कई न्यू कह भाई, इसमें इसी बात कह रखी, एक बात बताओ, जब याड़ै तबाही माच रही ना, तो उस टाइम पै न्यू कहणा बणै, बोल्या भाई याड़ै तो माहौल खराब हो लिया, कंट्रोल करो इन चीजां नै। अर यो न्यू कहण लाग्या, मतलब याड़ै तो सब हो गया भाई, नून और कर दो, नून एरिया बच रहा है सिरसा फतेहाबाद, नून और तबाही कर दो। बोला इनसू के लड़कों को बोलो, इनेलो वालों को बोलो, ये चीज करे। तो ये चीज थी। तो सारे भाइयां तै राम राम। मैं ताऊ तै न्यू बताणा चाहूँ था, म्हारे खाप आले तै, महेंद्र हुड्डा जी तै, मखा आपनै इन तै देशद्रोही गद्दार कह रखी है। वो मन्नै वीडियो चलाई दी, ताऊ जी सोच समझ के बोल्या करो, मैं आपकी इज्जत मान सम्मान करूँ, आपस ये चीज ठीक ना होती। आप चाहो यो इतना बड़ा मुद्दा, इस चीज नै गाम में घुमाओ और याड़ै के राख दो, मैं ये चीज ना चाहता। तो सारे भाइयां तै राम राम। अगली जो वीडियो है वो सारी, ये तो चलो कोई यो इस खास मुद्दे की नहीं थी, ये इस तै बताऊँ था मैं, ये इस तरह की बात इन्नै कर रखी है। तो 3 दिन बाद मिलते हैं दोबारा से एप्स्टीन फाइल नंबर 2 उसके साथ। तो सारे भाइयां नै राम राम।